आज 9 अचलाराम स्टूडियो में आप सभी का स्वागत है। इस बात को आप आगे शेयर करना और लाइक सब्सक्राइब करें। तो भाई मारवाड़ रे मायने सेठ घणा ही हुया। अरे। और सेठ हुया तो पूंजीपति सेठ हा। अरे, अरे, वाह अचलाराम जी वाह। पूंजीपति सेठ हा तो बारे कमावणे वास्ते गया है। गया है। बारे कमावणे वास्ते गया है तो पहली कांई के कमावणे जावता नी। हाँ। जणा हटके पाछो बेगो घरां में मुंडो कम करता। 5-6 महीने में आवता। और जिकी चीज सेठ साहूकार होता, 2 रुपया री आवदानी होती, हाँ। जिते बे उठूं जगह ही नहीं छोड़ता। हाँ, हाँ, ये जगह बैठा रहता। बैठा रहता और आपरो दुकान रो काम चलावता। चलावता सा। अर सेठां ने 12 वर्ष हुगा। अरे, अरे, गया ने। गया ने 12 वर्ष हुगा। हाँ। और वो कह नी के लोभ लागा बाणिया ने लूंखा रे लागी गाय। गाय। बावड़े तो बावड़े ने नितर बे आगे ही जाय। जाय। ज्यूं कमाई रा 2 रुपया आगे आई, हाँ। ज्यूं बाणिया रा बेटा आगे बढ़ता जाय। बढ़ता जाय। तो एक समय री वार्ता, अणनो 12 साल हुगा है। अरे। एन सेठ साहब पाछो घरां में मुंडो करियो को कोई नी। अणनो 12 वर्ष हूँ सेठ साहब एक समय देखन बोलियो, भाई, कासो टाइम होगो। हाँ। और अब पाछा घरे हालां। हालां। एन अब सेठ साहब उठूं रवाने हुया। या है। रवाने हुया है तो श्याम वाली गाड़ी रे मायने सेठ साहब उतर गया है। सेठ साहब घरे आया है। आया। सेठ साहब घरे आया है। हाँ। और वो एक थमियो आपरो महल है। है सा। एन माई पील जोत जगे। जगे है। आ पील जोत जगे, एन आड़नो खाणो दूजो आपरो कर लियो है। कर लियो है। खाणो दूजो कर, हाँ। एन आड़नो सेठ साहब ही काया योड़ा। अरे। एन आपरा आराम कर लियो है। आराम करियो न आड़नो रात्रि समय एक स्याळ बोलियो। अरे, अरे, बोलियो सा। स्याळ बोलियो तो सेठाणी कोख शास्त्र पढ़ियोड़ी। और बा माँ होशियार सेठाणी। हाँ। एन इने आ काना में आवाज पड़ी। पड़ी है। काना में आवाज पड़ी के भाई आ पाड़े नंदी बेवे। हाँ, सपरा नंदी। और इने नंदी रे मायने मुर्दो तिरियो आवे। आवे है। और इनी जांग रे मायने चार हीरा है। हीरा है सा। जको भाई जे कोई भक्ति म्हारी भाषा में समझे, हाँ। तो भाई इने और जान हीरा काढ़ सके। काढ़ सके। हीरा रो नाम लियो। हाँ। एन सेठाणी मन में जाणियो भाई सेठ साहब 12 साल हूँ आया है। आया है। कांई ठा किता ही कमान लेन आया है। आया है। भाई पहली रे जमाने रे माई 2000, 4000 बे ही घणा ही होता। घणा, 12 लाख जिता। और 12 लाख जिता। हाँ सा। अड़नू आ सेठाणी मन में जाणे के सेठ साहब तो हुता है। हाँ। एन आपां हालो। हाँ। और हाल परा एन चार हीरा जको लेन आई जावां। सेठ साहब हुता ना सेठाणी रवाने हुई। हाँ, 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 रात ही। एन अब आ रवाने हुई न सेठ साहब लारे जाग गया है। सेठ साहब लारे जागा, एन सेठ साहब मन में जाणियो रे रात रे बिके। एन आही जाए, एन सेठाणी जी हिद हमिया है। हाँ। सेठाणी जी हिद हमिया है। हाँ। एन सेठ साहब निजर देठाले लारे रवाने हो गया है। लारे रवाने हुया है। हाँ। एन अब सेठ साहब अड़नो बा नदी रे मायने किनारे जा। हाँ। एन सेठाणी आपरी उबगी। अरे। एन सेठ लारे और कोई आकड़ा दूजा हा बान माई लुक गया है। सेठ लारे रुकिया है, न अड़नो बो मुर्दो आयो। हाँ। एन बिन नंदी रे मायनू तिरतो मुर्दो आयो है। आयो है। एन इने खांचियो बारे। हाँ। बारे खांचियो तो बिनी जांग रे मायने चार हीरा। हाँ। और सेठाणी जी घरूं कांई के वो और चकू छुरियो हाथ में लाया को भूलगा, गांठ खुले कोनी। और ई बा काई के बाप गांठ खुले नी। गुलगांठ आयगी। सेठाणी मन में जाणियो रे दांत रो देवां झटको। हाँ, मां खुल जाई। एन खुल जाए, इनमें चार हीरा है जको ले ले। हाँ, 5 लाख रा। अब सेठाणी वो जा दांत रो झटको दियो। हाँ। एन सेठां रे मन में हुई। ओहो। के सरतिया बात सेठाणी मैं तो गियोड़ो दिसावर। हाँ। एन लारे डाकण होई गी है। अब सेठ साहब तो उठूं रवाने हुई या है। एन पाछा नहीं तो कोई हवेली गया। ए लो। एन सीधा राजा रे कने पूग गया है। सेठाणी बे चार हीरा काढ़। हाँ। और अब आपरे कने ले लिया है। के भाई सुबह राजा सेठां ने हंसा। हाँ। थे 12 बरसां आया। आया। और कितई हीरा लाया हो, कितई पना लाया होला। अरे। एन कमाई कितीक लाया। हाँ, बताओ। एन मैं एक 2 मिनट गी जको 5 लाख री मता लेन आई गी है। सेठाणी हीरा ले बिने पाणी हूँ धो। हाँ। एन अब पाछी हवेली पूगे। पूगे है। आगे जावे तो रावळिया रमता रिया ने आसण रही भभूत। भभूत। पड़े पतंगा पे मारा उठी भागे चंदन रू। रूहू के वाह भाई अचलाराम जी। आगे कोई सेठ है न कोई बात। के कोनी। सेठाणी मन में जाणियो रे सेठ साहब हिद गया। एन सेठाणी बा मां सुंदर पदमणी। हाँ, हाँ, हाँ। एन बहुत होशियार। इंद्र अप्सरा। बा मन में जाणियो रे, एन आपे करन खाडो भर लियो है। सरतिया बात सेठ साहब, मैं गई लाउने हीरा। हाँ, एन सेठ हा मारे लारे। देखता लारे। सेठ मन में जाणियो, सेठां रे मन में सरतिया बात हुई है कि सेठाणी डाकण होगी। होगी है। सेठाणी बा एन ओरता करे। करे है। ओरता करे जिते अणनो सुबह दिन हुगो। हाँ। एन सेठाणी रे खने तो बुलवा आई गियो है। सेठ साहब जान राजा ने काई कह्यो? हाँ, क्या? देखन बोलियो कि भाई मारी सेठाणी होगी है डाकण। डाकण। एन गांव रे मायने कोई और मानुष ने घात कर दी। हाँ। तो भाई बिनो जिम्मेवार मैं हूँ को नहीं। सेठां ने वा राजा ने कह्यो न राजा आगे कामदार घणाई है। हाँ। एन कामदारां ने कियो भाई लाओ सेठाणी ने बुला। लाओ। अब सेठाणी कने कामदार आयो। आयो। एन सेठाणी जने ठा पड़ गी है। देखन बोलियो रे सेठ साहब उल्टा जाता रिया है। पण लो भाई, हाँ। एन हुयो, हुणी तो यही सारी। सरी। एन हुणी है जको तो हुई। हुई सा। अब सेठाणी गई है। राजा साहब कोई सेठाणी री झड़ती ली नी, कोई पड़ती ली नी। ली नी। एन सीधो ही हुली रो ऑर्डर कर लियो है। ऑर्डर हुली रो करियो। हाँ। एन सेठाणी मन में देखन बोलियो, वाह भगवान, वाह भाई किरता पुरुष। हाँ। और एड़ी करनी तो नहीं करी। हाँ। पण लो, और भाभी अपण बळ है। एन अब होणी तो यही सरी। सरी। अब आयो ओरता करे जिते अड़नू कागलो आपरो मिन सूली रे माथे बैठो। बैठो है। सूली रे माथे बैठो है न वो बोलियो। बोलियो। कवो बोलियो। हाँ। एन इन सेठाणी ने हंसो आयो। आयो है। हंसो आयो। ए ना सेठ साहब देखन वो आगे सेठ ही बैठा ना हामी राजा ही बैठा। बैठा है। एन कामदार भी बैठा। अच्छा। देखन बोलियो भाई घंटे आधे घंटे हुई ने तो सूली चाढ़ां। ए लो। ए ना बैठी बैठी हंसे। हंसे। इनो म्यानो पूछो। हाँ, बताओ। अब कामदार देखन बोलियो, राजा साहब भाई म्यानो पूछे। हाँ। ए हंसो काई बात हूँ आयो? आयो है। इन बात रो मने म्यानो देवो। देवो। सेठाणी देखन बोलियो, और राजा साहब आपरे हीरका मैं कोई दूजो राजा देखियो को नहीं। और मुलजिम वे और दूजो वे भी नी झड़ती तो लेवे। लेवे है। भाई काई धंधो करियो, काई नी करियो। हाँ, पूछे भाई गलती में कौन है, कौन नहीं है। और आप सीधो सूली रो ऑर्डर कर दियो। हाँ, राजा आप, राजा काजा। हाँ, अब आड़नू देखन बोलियो के मने हंसो यूं आयो है। अच्छा। बताऊं तो कोई नी। बताओ। पण हमें बताओ। हाँ। ओ कागलो के और 22 करोड़ मता इने सूली रे नीचे है। ओहो, लो देखो, 22 करोड़। कितनी? 22 करोड़। 22 करोड़। हाँ, हाँ, हाँ। के नहीं, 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 कह रही इन सही, सही। हाँ। एन 22 करोड़ मता है। कागो किकर बोलियो बताओ? कौवो बोलियो जणा देखन बोलियो, देखन के राते जम्बू बोलिया ने पिवजी मानी रीस। रीस। तू कौवा साची के, 9 तेरे 22। 22। इन हूली रे नीचे और 9 और 13 बा कह जकी माया है। माया है। एन आ काढ़ लो। एन पछे राजा साहब मने सूली रो ऑर्डर करजो। करजो। तो भाई राजा रे आगे कामदार घणा ही है। हाँ सा। बे कामदार ढूका जको बा और मता काढ़ी। हाँ। एन राजा रो दिमाग ठिकाणे आयो। आयो है। देखन बोलियो रे हीरो हो न हमार पत्थर हूँ फोड़ लेता। एन आपां ज्ञान करियो ही कोई नहीं। अब आड़नो बे चरू ले लिया है। हाँ। एन राजा साहब इने धर्म री बहन बणा बीर है। और चीर ओढ़ान इने आपरी बीर कर दी है। हमें सेठ साहब एन अठी अठी फिरे। हमें करने जावे। ए लो। सेठानी तो आपरो और दांगो जोता एन आपरी हवेली जाती री है। अब सेठ साहब उठे बंडो ट्रैक्टर जो भाई और आवे। ए लो। अब नीचे ऊबा तो कणी भैं री ठाण में हाथ फेरे, कणी करने ही फेरे। ए लो। बे आगे कामदार घणा ही राखियोड़ा। राखियोड़ा। पण हमें आगे जावे डर लागे। लागे है। देखने बोलियो, आ नी कोई बीर चूंटिया नी, मने खायो नी। खायो नी। सेठां ने वो बहम बढ़ गियो है। तो भाई आपां कहानी के बहम री दवा कोई हकीम खने ही नी हुया कोनी। तो एड़ी वार्ता बणी। हाँ। एन सेठ साहब ने पछे ऊपर बुलाया है। हाँ। देखन बोलियो के ओ तो कोई बोलियो सियाळ जणा मने ठा पड़ी। पड़ी। एन मैं बे चार हीरा लावने गी। हाँ। और थे जान राजा रे पे सुगा। अरे, अरे। एन जा परा और सीधी डाकणी ज बणाई दी मने। ए लो। तो भाई आदमी ने और बहम नहीं करनो चाहिए। और आ वार्ता है।